विधानसभा के चौथा दिन सदन म गोबर खरीदी केंद्र ल लेके गोबर चोरी के उठिस मुद्दा। संतोषप्रद जवाब नइ मिले म विपक्ष करिस वॉकआउट। विधानसभा के मानसून सत्र के चौथा दिन भाजपा विधायक डमरूधर पुजारी महिला अउ बाल विकास विभाग कति ले संचालित पेंशन के योजना मन के उठाइस मुद्दा। एमा मंत्री अनिला भेड़िया कहिस, हमार घोषणा पत्र म हे विभाग कति ले संचालित सब्बो योजना। कोरोना संक्रमण काल ल देखत हुए गणेशोत्सव मनाए बर गाइडलाइन होइस जारी। रायपुर जिला म 4 फीट ले जादा गणेश के मूर्ति रही प्रतिबंधित, 15 फीट के पंडाल के ही मिलही अनुमति। बिलासपुर मस्तूरी के मल्हार चौकी के आरक्षक ल एसपी ह करिस लाइन अटैच। अवैध शराब म फंसा देहे के ग्रामीण ल देवत रहिस धमकी। कार्रवाई के डर देखा के ग्रामीण ले 20,000 के करे रहिस वसूली। पइसा देवत बेरा ग्रामीण ह वीडियो बना के बिलासपुर एसपी कना करिस शिकायत। मानव अधिकार आयोग के दस्तावेज के जरिए भिलाई स्मृति नगर कोऑपरेटिव सोसाइटी के अध्यक्ष राजीव चौबे ला ब्लैकमेल करके वसूली करइया राकेश मिश्रा के बिलासपुर हाईकोर्ट ह अग्रिम जमानत याचिका करिस खारिज। पहिली घलो अपराध संगीन होए के कारण कोर्ट ह करे रहिस खारिज, बावजूद सुपेला पुलिस आरोपी ला नइ कर पात हे गिरफ्तार। प्रदेश म बुधवार के कोरोना वायरस के 164 नवा मरीज मन के होइस पहिचान, जबकि एक मरीज के कोरोना ले होइस मौत। उहें, प्रदेश म 327 मरीज मन कोरोना वायरस ल देहिन मात। प्रदेश के औसत पॉजिटिविटी दर हे 0.4 प्रतिशत। रायपुर पुलिस तेंदुआ के खाल के तस्कर मन के करिस पर्दाफाश। तेंदुआ के खाल के संग दू तस्कर मन ल करिस गिरफ्तार। कोरिया ले खाल ल ला के बेचे के फिराक म रहिन आरोपी। जब्त तेंदुआ के खाल के कीमत आंके गे हे करीब 10 लाख रुपया। मुख्य आरोपी हे फरार। रायगढ़ के धरमजयगढ़ क्षेत्र म हाथी के हमला ले फेर दू लोगन के गइस जान। कंडेसरा म मवेशी चराए बर गए लोगन ल कुचर के उतारिस मौत के घाट। 2 अगस्त ले खुल जाही प्रदेश भर के स्कूल। 5000 स्कूल के मॉनिटरिंग बर 600 अधिकारी मन ल करे गए हे नियुक्त। सीधा स्कूल पहुंच के करही जांच।